ओय लग्गी ख़द्दारो, एन सुषमा मिंज। इन्ना निमन बचतओन कत्थडंडी। ई कत्थडंडिन टूड़का रअदस प्रोफेसर पी लकड़ास और ई कत्थडंडी गही नामे झारखंड तली। नाम एरोत का टूड़ोस, कत्थडंडी नू एन्दरा बआ लगदस। कत्थडंडिन एन बचदन चिअदन, अदी ख़ोख़ा इदी गही गुद्दा कत्थन हूँ तेंगोन चिओन। नीम मेना गे तैयार रआ। एन बचआ लगदन। कुँड़ुख़य नीन अम्बा रआ बुड़ुरका, मुंडय नीन अम्बा रआ मुंडुरका, खड़िया नीन अड़िया मना गे चनुरका, अना हो नीन गा ओन्ना नू मुलुखका। संथाली निंग्है भाखा दव परदा लगी, झारखंड नू मइय्याँ चड़काली, ओर्मारिन चाँड़े परदआ बआली। झारखंड राजी कमआ गे मेख़ा लगी। तो ख़द्दारो, कत्थडंडिन मेंजकर। तो हुरमिन ती मुन्द नाम बेड़हा बक्कन एरोत, अदी ही ख़ोख़ा इदी ही गुद्दा कत्थन। तो बेड़हा बक इन्नु रई चाँड़े, चाँड़े गही माने मनी जल्दी, चड़काली, चड़का लगी, इदी ही माने मनी गरम होता है या उबला रआ लगी। और अक्कु नाम गुद्दा कत्थन एरदस, टूड़ुस ई खंधा नू बआ लगदस का नम्है ई झारखंड राजी नू कुँड़ुख़र, मुंडर, खड़ियर, संथालिर इबड़ा जनजाति आदिवासी ता इलनर और इबड़र ही पत्तनुम टूड़का रअदस। का कुँड़ुख़ारिन बआ लगदस, नीन अम्बा रआ बुड़ुरका, और मुंडारिन बआ लगदस, नीम हूँ मुन्द परदा गे चोआ, खड़ियारिन बआ लगदस, नीम मुन्दबारे काला गे चुनुरका आलर। बअना गही माने रई का टूड़ुस इस्ता जनजातीय आलरिन मुन्द परदा गे बआ लगदस। और एकासे का नन्ना जातियर मुन्द परदा लगनर, अन्नेम नमा गे हूँ मुन्द परदना ही अकय चाड़ रई। तो हुरमी ती मुन्द नमा गे टूड़ना मनो का ई कत्थडंडी, कत्थसोर पुथी, झारखंड टीप ती होतारकी रई। टूड़ुस बआ लगदस का नम्है खोड़हा ता आलारिन बआ लगदस, नीम अम्बा रआ डुबुरका, एन्दरा नू डुबुरका, नशा नू। नम्है झारखंड राजी नू कुँड़ुख़र, मुंडर, खड़ियर, संथालिर रअनर। इबड़ा आलारिनुम टूड़ुस बआ लगदस का नीम चुनुरका आलर, चाजरका आलर तलदर। अम्बा रआ नशा नू मुलुखका। एकासे का संथाली भाखा मइय्याँ परदा लगी, आठवीं अनुसूची नू मेशा रई। ई भाखा नू आलर टूड़ा बचआ लगनर। झारखंड नू हुरमी भाखा ती मइय्याँ रई। अन्नेम नन्ना भाखन हूँ परदना अकय चाड़ रई। हुरमी जनजातियर गही भाखा परदो होले एन्दा दव मनो। एन्ने मनो होले नाम झारखंड राजिन बढ़िया कमआ ओंगोत। अरा नम्है झारखंड राजी मुन्द परदनुम कालो और इस्ता आलर गही हूँ उज्जना बिज्जना दव मनो। तो ख़द्दारो, असरा नन्दन का नीम ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ बुझुरकर होते। एन्देरगे का नमा गे टूड़ुस नमन एजना गही चिहुट नना लगदस, नमन कजाक नन्ना गही चिहुट नना लगदस का नाम एकअम भी भाखा नखरदत। नमा गे कजाक मन्ना चाड़ रई और कजाक मनर नमन मुन्द परदा गे आस डहरे एदआ लगदस। तो एन असरा नन्दन का नीम बुझुरकर होते, तो नाम मुन्द एरदत का मुन्द नू एन्दरा बआ बेद्दा लगदस टूड़ुस। कत्थडंडिन एरदत, एन्दरा बआ लगी कत्थडंडी। मुन्द बारे कानुम रआ नीन मुंडायो, सिंग बोंगास गही नेम्हा अम्मन तुन्दा को, होलेम मुंडा पड़हा मुंडा मानकी परदो हो, उर्मी उल्ला तरनारकी रओ को, कुड़कुड़दय नीन एन्देरगे कुँड़ुख़ायो, कुँड़ुख़ नेगन एवंदा मुलख़ोय को, उद कारनुम चाँड़े परदा ओंगोय को। इन्नु ता बेड़हा बक्कन नाम एरदत, बेड़हा बक रई इन्नु सिंग बोंगा। सिंग बोंगा धर्मेसिन बाचकर बअनर और मुंडा मानकी पड़हा राजा मनी और तरनारकी रओ इदी गही माने मनी सीना तान के, उदकारनुम गही माने फैलारना या विस्तार के साथ। तो असरा नन्दन का नीम बेड़हा बक्कन हूँ अक्कर होते और इदी ही गुद्दा कत्था एन तेंगदन चिअदन नीम मेना। गुद्दा कत्था एन्ने मनो का टूड़ुस बआ लगदस का मुंडायो नीन मुन्दबारे कानुम रआ, धर्मेस ही सेवा पूजा नन्नुम रआ। धर्मेस ही सेवा पूजा ननोय तो मुन्द परदते कालोय। और निंग्है पड़हा व्यवस्था का पड़हा राजा जो नेग दस्तूर रई आद परदते कालो। अन्नेम कुँड़ुख़र गे हूँ बाचका रई, नीन हूँ एन्देरगे कुड़कुड़दय। तंगआ नेग दस्तूरन अम्मना गही चाड़ मल्ला। नेग दस्तूरन का भाखन परदआ गे कुँड़ुख़ारिन हूँ मुन्ध परदा बआ लगदस। का तंगआ तंगआ जो नेग दस्तूर रई, जो भाखा संस्कृति रई, अदिन अम्बना मल्ला। होलेम नाम हुरमी तरा, नम्है राजी नू चैरो तरा फैलारनुम, नाम बीड़रनुम, चिच्च बेसे हुदकारनुम चाड़े परदा ओंगोत। ई खंधा ता गुद्दा कत्था ईरम रई का नम्है जो भी, नम्है पुरखर नमा गे जो भाखा संस्कृति अम्बियर की केरका रअनर, आ भाखा संस्कृतिन नमा गे अम्बना मल्ला, अदिन नमा गे संगे हुअनुम मुन्ध परदना रई। नाम एन्ने ननोत होलेम उज्जना बिज्जना दव मनो और नम्है मुन्ध परदना हूँ चाड़े मनो और बग्गे ती बग्गे आलर नम्है भाखान अख़ोर, नम्है संस्कृतिन अख़ोर और नाम एन्ने ननोत होले नम्है ओन्टा अलग पहचान। तो ई खंधा ता गुद्दा कत्था एन्ने मनो का नमा गे अपना नलखन, तंगआ नलखन और तंगआ नेग दस्तूरन, तंगआ भाखन संगे संगे हुअनुम मुन्ध काना मनो। मुन्ध एरदत, मुन्ध एन्दरा बआ बेद्दा लगी कत्थडंडी। बनिया मना गे लूर धरआ खड़िया, खुड़वारिन खेदआ गे मना अड़िया, होले नीन झपआ ओंगोय खड़िया, खड़िया आलारिन एरोय बन्ना सरिया। कइया बअनन अम्बा नीन ऐहो, बेस कूरा झपरा एड़पन चेमचेमना एगा को। बेकन टाटा दरा कले कले नला बेचा हो। मुदा दियंग बीसा गे डहरे कूटी अम्बा कला हो। तो नाम इन्नु ता बेड़हा बक्कन एरोत, अदी ही ख़ोख़ा इदी ही गुद्दा कत्थन हूँ मेनोत। तो इन्नु बेड़हा बक रई खुड़वारिन, खट्टरिन बाचका रई झपना, इदी गही माने ढकना, बन्ना सरिया, बन्ना सरिया गही माने मनी ओन किसिम गही चिन्ह जो कि खड़िया आलर ही मनी, और चेमचेमना मतलब बढ़िया ती एड़पा पलिन सफा सुथरा उइया, अड़िया, अड़िया मन्ना, इदी गही माने मनी जवान, और दियंग बीसा गे, इदी गही माने मनी झरा बीसा गे। तो असरा नंदन का नीम बेड़हा बक्कन बुझुरकर होते, अक्कु गुद्दा कत्था तरा कादत, ई खंधा नू टूड़ुस खड़ियारिन बआ लगदस का बनियर लेखा, साहुर लेखा लूरन धरआ, और का बहरी ती बरचका आलारिन खेदा गे जवान मना, अड़िया मना। एन्ने मनोय होलेम नीन तंगआ राजी नू टिकआ ओंगोय। खड़ियारिन पन्ना बेसे बड़ियर मना गे बआ लगदस। आरिन बआ लगदस का नीम दौले ती अत्ता पुन्दरआ, एड़पा पलिन हूँ सफा सुथरा उइया, बढ़िया ती ओना मोख़ा। निंग्है एड़पा नू अगर ओना मोख़ा गे मल्ला, अन्नु हूँ नीन बेक मंडी ओनर की नला तोका, आलर गुसन अदिन निंग्है जो दसा रई, निंग्है जो एड़पा ता हालत रई, अदिन अम्बा तेंगा। लेकिन निंग्है उइया जो रई, एकाने बनई, अन्नेम ओना मोख़ा और नीन नला बेचा। और एन्दअम भी नीन गरीब रअदय, निंग्है एड़पा नू एन्दरा हूँ मल्ला, अन्नु हूँ नीन बहरी झरा दारू बीसा गे अम्बा कला। टूड़ुस एन्दा दौ कत्था बआ लगदस का नमन मेहनत नना की नलख नन्ना रई नमा गे, और मेहनत नना कुना दौ नलख नन्ना रई। एन्ने मल्ला घोख उइना का एंग्है गुसन एन्दरा हूँ मल्ला तो एन झरा दारू बीसोन की एंग्है उज्जना ओक्कनन दौ कमओन। अन्ने नन्ना मल्ला, नमा गे झरा दारू ती गेच्छा रअना रई, झरा दारून अम्बना रई, और झरा दारून बहरी कालर की बीसना मल्ला। अगर निंग्है उइया ओना मोख़ा गे मल्ला, अन्नु हूँ नीन बेक मंडी ओना की हूँ नीन बढ़िया से रआ और रिझरआ, पाड़ा बेचा। एन्ने नमन आस रआ गे बआ लगदस। तो ख़द्दारो, एन बुझुरदन का नीम इबड़ा गुद्दा कत्थन बुझुरआ लगदर होते। एन्देरगे का इबड़ा गुद्दा कत्था अन्ने दिक देरी मल मना लिहन बुझुरआ गे। और असरा नंदन का नीम हूँ बुझुरआ लगदर होते इबड़न। और अपने ती हूँ इबड़ा गुद्दा कत्थन नीम टूड़ा ओंगोर, एन अन्ने घोखदन। तो अक्कु नाम मुन्ध एरोत का मुन्ध एन्दरा बआ लगी कत्थडंडी। सरंगी तम्बूरन अस्सोय पाड़ोय संथाली, बओय छोटा नागपुर संथाल राजी चड़काली, नन्नर ती गेच्छम तरकी रआ बेद्दाली, औंगे झारखंड राजी गहजारआ लगी। सन्नी कोहाँ ओर्मारिन महबा चिदय संथाली, मुड़ही मोखर भाखा ही महबा परदाली, कुँड़ुख़ मुंडा खड़िया होरिन अतआ पंची लूर ही, हुलेम राजी कमओत नाम झारखंड ही। तो इन्नु ता बेड़हा बक्कन एरदत नाम, एन्दरा बआ बेद्दा लगी बेड़हा बक। तो बेड़हा बक रई सरंगी, सरंगी तम्बूरन। इदी गही माने मनी ओन किसिम गही बजा मनी और गहजारआ लगी, इदी गही माने मनी चारों ओर फैलना। और पंची लूर, इदी गही माने मनी पंचे ज्ञान, एकदन का नाम पंच इंद्रियाँ बअदत। और एन बुझुरदन का नीम बेड़हा बक्कन बुझुरआ लगदर हेअन। अक्कु इदी ही कुद्दा कत्थन हूँ नाम एरदत। ई खंधा नू टूड़ुस बआ लगदस का सरंगी तम्बूरन, मतलब बजा गुट्ठिन अस्सा पाड़ा और नला तोका अरा छोटा नागपुरन दौ राजी कमआ। संथालारिन बाचका रअदस का नन्नर ती गेच्छम मेसा मल मेना बेद्दा लगी। मतलब इदी ही बअना ही माने रई का संथाल भाखा अक्कुन मेच्छा परदनुम काला लगी और नमा हूँ आर ही भाखन एरा की तंगआ भाखन मेच्छा परदना गही चिहुट नन्ना रई। नाम एन्ने ननोत होलेम नम्है झारखंड राजी हुरमी तरा फैलारनुम कालो और सन्नी ती कोहाँ हुरमी आलारिन महबा चिआ हेलरओ। नाम एन्ने ननोत होलेम नम्है भाखा परदो और एकासे संथाली भाखा अक्कुन मेच्छा परदनुम काला लगी। अन्नेम नन्ना जतियरिन हूँ, नन्ना आदिवासियरिन हूँ टूड़ुस बआ लगदस का नीम हूँ तंगआ तंगआ भाखन एन्नेम मेच्छा परदना गही चिहुट नना। कुँड़ुख़र मुंडर खड़ियर होरिन हूँ लोर चिआ गे का इबड़न लूर धरआ गे चिहुट ननोर। नेकन एरोर की का संथालिर एकासे तम्है भाखन मेच्छा परदआ लगनर, आरिनुम एरर की नमा गे हूँ और नन्ना जो नाम जनजातीय रअदत आरिन एरोत और अदी ती नाम लूर बुद्धि धरओत और सिखरना गही चिहुट ननोत। अगर नाम एन्ने ननोत होलेम नम्है राजी बढ़िया परदनुम कालो का नम्है राजिन नाम झारखंड राजी दौले ती कमआ ओंगोत। तो ई खंधा ता गुद्दा कत्था ईरम तली का संथाल भाखा एकासे मइय्याँ परदनुम काला लगी, अन्नेम नमा गे हूँ तंगआ तंगआ भाखन मेच्छा परदना ही चिहुट नन्ना रई। नाम नम्है भाखन मेच्छा परदओत होलेम हुरमी तरा नम्है भाखा हूँ फैलारओ और नाम एन्ने मनोत होले सन्नी कोहार हुरमर अहोर नम्है भाखन और नाम हूँ आलर ही संगे संगे मुन्द परदनुम काला ओंगोत और नम्है उज्जना बिज्जना हूँ दौ मनो और नम्है झारखंड ही नामे और बग्गे मनो का नम्है झारखंडन बहरी ता आलर बग्गे ती बग्गे अहोर और नम्है भाखा गुट्ठिन हूँ आलर हूँ बचओर और बचना गही चिहुट ननोर। तो टूड़ुस एन्नेम बआ बेद्दा लगदस ई खंधा नू। तो ख़द्दारो, एन असरा नन्दन का नीम गुद्दा कत्थन बुझुरकर होते और ई कत्थडंडी इन्ना इसानुम मुंजरआ लगी। तो नाम इन्ना ता ई कत्थडंडिन इसानुम मुंजोत और एन बुझुरदन का नीम बढ़िया ती बचआ लगदर होते और गुद्दा कत्थन हूँ समझरआ लगदर होते। तो ख़द्दारो, इन्ना नाम कत्थडंडी ईरकत झारखंड। तो ई झारखंड नू रऊ हुरमी आदिवासियरिन जगाबअना ही कोशिश नना लगदस टूड़ुस। इन्ना इसानुम ई कत्थडंडिन मुंजा लगदन और होरमा ख़द्दारिन जोहार।